आप सबके नमस्कार बा। राजना के तरफ से प्रणाम बा। का हाल बा आप सबके? पार्टी तो जम के भइल हुई। शुरू नया साल बा, आइल बानी कुछ लेके बात अब करतानी शुरुआत। भगवान में श्री राम के भक्त में हनुमान के आ लक्ष्मण जैसन भाई के बात ही कुछ और बा। मंदिर में पुजारी के बाहर बैठल भिखारी के आ दान करे वाला दानी के बात ही कुछ और बा। बारह शहर के एयर कंडीशन घर के आ बढ़त प्रदूषण के बातें कुछ और बा। गांव देहात के प्यार भरल बात के खेत में किसान के बातें कुछ और बा। झूठ बोले में अगुआ के बारात में लफुआ के नागिन धुन पर पटा पटा के नाचे वाला बबुआ के बातें कुछ और बा। घर में घरवाली के ससुराली में साली के आ रोड पर स्कूटी वाली के बातें कुछ और बा। गाड़ी में ट्रेन का मोटरसाइकिल में बुलेट के आ स्कूटर में एक्टिवा के बातें कुछ और बा। मेला के आलू चॉप के संगहतिया के साथ गपशप के कबड्डी खेलत के बातें कुछ और बा। चावल में मंसूरी के आ खाना में खीर पूरी के आ भाषा में भोजपुरी के आ वीडियो बनावे में नीतीशवा के बातें कुछ और बा। माई बाप के आशीर्वाद के भाई बहन के दुलार के आ भोजपुरिया संस्कार के बातें कुछ और बा। बॉर्डर पर जवान के खेत में किसान के अपना हिंदुस्तान के बातें कुछ और बा। सही में बातें